हुं हुं फट महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः ॐ ऐं
ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय।
नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ
ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः।
हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं
ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। Thank you.
नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं
फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः।
ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः।
नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ
ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट् महारुद्राय नमः।
भट महारुद्राय नमः। ओम ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः। ॐ ऐं ह्रां ह्रीं हुं हुं फट महारुद्राय नमः।